नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन जैसे कि देख सकत हो, हंस झन पगली फंस जबे के जो है पहला मतलब दिन हरे और पब्लिक मन ला देख सकत हो कि कितना भीड़ है और पब्लिक मन से आज जाने के कोशिश करबो कि फिल्म का लगिस, एकर बारे में हमर पब्लिक मन बता दिखाए कि हंस झन पगली फंस जबे के जबरदस्त रिस्पॉन्स है भिलाई के चंद्रा टाकीज में। और ऑडियंस मन से पूछे के कोशिश करबो भाई, हंस झन पगली फंस जबे फिल्म ला देखो कैसे लगिस? और के जो है तो काखर एक्टिंग आप मन ला अच्छा लगिस? एक्टिंग तो लड़का के जबरदस्त है और लड़की के। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद। 10 में से कितना स्टार देना चाहोगे फिल्म ला? 10 में 10 देना चाहूँ भाई। अच्छा, बहुत बहुत। हंस झन पगली फंस जबे फिल्म देखे हो, फिल्म के इसे जो है आप मन ला का अच्छा लगिस हे फिल्म के? ए फिल्म में मोला सबसे अच्छा जब वो लड़का एंट्री करथे ना, वो बहुत अच्छा लगे। और एमे के गाना बहुत ही अच्छा है। सतीश जैन जी बहुत अच्छा पिक्चर बना है। ये फिल्म के जो है एक आध डायलॉग याद होही, ओला बोलना चाहू आप मन? डायलॉग तो बस वही आखिरी वाले याद है बे। पहली तुमन, शादी तो हो गए, समधी भेंट हो जाओ। जैसे कि आप जानते हो, 14 जून 2019 के जो है हंस झन पगली फंस जबे फिल्म जो है छत्तीसगढ़ के जो है लगभग 14-15 जगह जो है रिलीज हो चुके हैं। और वही बीच में जो है भिलाई के चंद्रा टाकीज में भी ये फिल्म लगे हैं और काफ़ी जो है दर्शक मन यहाँ भीड़ हो चुके हैं, देखे बर काफ़ी एक्साइटेड है। और यही बीच में हम आपको दिखा देना चाहता हूँ कि ये पोस्टर मन ला देख सकत हो, काफ़ी जो है जबरदस्त नजर आवत है फिल्म के जो पोस्टर मन है। और यही बीच में हमारे बीच में जो ऑडियंस मन है वो फिल्म देखे बर कहाँ कहाँ से आए हैं और कितना एक्साइटेड है फिल्म ला देखे बर और कौन कौन मतलब फिल्म ला अगर देख चुके हैं तो फिल्म कैसे लगी, ओकर बारे में जाने की कोशिश करो। क्या नाम है भाई आपका? फिल्म देख रहे हो? फिल्म नहीं देखे हो, 2:30 बजे से खड़े हम लाइन लगा रहे हैं, एडवांस बुकिंग कराओ तो दो टिकट मिली। मोर संगवारी आकाश, हमने सोनू, हम दोनों से हमन का भिलाई में रहिथन, गनियारी ला मालूम भैया। तो ये पिक्चर ला मतलब देखना चाहिए। जब ट्रेलर आइस भैया, तभे से हमर मन हो गइस हे। अब ले दे के अभी 2:30 बजे से वेट करत करत ये दू ठन टिकट ह ले दे के मिलिस, ले दे के। अब ये पिक्चर के ट्रेलर इतना अच्छा है कि मतलब बॉलीवुड पिक्चर के भी ट्रेलर फेल है, फेल है, फेल है ट्रेलर के सामने, मालूम। पूरा सुपर डुपर हिट चलना है पिक्चर ला, ऐसे तो मोर आशा है। बाकी जबरदस्त पिक्चर है। देख के लगत है भिलाई ला पहली बार में हाउसफुल हो गए। जैसे कि आप देख सकत हो, ये मन जो है 2:30 बजे से जो है लाइन में लगे हैं और अभी जो है 5 बजत हे, तो आप मन देख सकत हो कितना एक्साइटेड है फिल्म ला लेके। आपके क्या नाम है भाई? मेरा नाम परमजीत है। फिल्म देख लो। नहीं देखा मैं, टिकट नहीं मिला, अभी टिकट नहीं मिला। अच्छा, चलो, चलो, धन्यवाद भैया। आप फिल्म देखो और हमारे बीच में हो, ऑडियंस है, वो से जाने की कोशिश करो। भैया, आपके क्या नाम है भैया? मोर भी विनोद नाम। कहाँ से आओ आप? मैं चंद्रा से हूँ, यहाँ 10 किलोमीटर। फिल्म देख लो। फिल्म देखे जो है। अच्छा, अभी फिल्म देखे नहीं? नहीं, बस देखना है, एक्साइटेड। फिल्म ला, जैसे फिल्म जो है रिलीज है, हो नहीं होगा, पहले गाना में काफी हिट हो चुके हैं, तो आप मतलब ऐसे भी है कि एक बार एको ठन पिक्चर आज तक नहीं छोड़े हो। अच्छा। और छत्तीसगढ़ी एको ठन पिक्चर नहीं छोड़े हो, काबर कि छत्तीसगढ़ में नहीं क्या, छत्तीसगढ़ ही आगे बढ़ाना है। तो बॉलीवुड तो अपन जगह में सही है, लेकिन छॉलीवुड में आगे बढ़ाना है। तो ये एक उपलब्धि है जिन्हें पिक्चर के बहाना आज सिनेमा में भी ये पिक्चर में जगह मिली। बिल्कुल, ये देख सकते हो हमारे जो छत्तीसगढ़ी दर्शक मन काफी एक्साइटेड है। हमारे छत्तीसगढ़ी फिल्म जो है छत्तीसगढ़ में नहीं चली तो कहाँ चली? इसी देख के काफी जबरदस्त एक उमंग है हंस झन पगली फंस जबे ला लेके। का लगता है आपला जो सतीश जैन जी है जो 6 साल बाद छत्तीसगढ़ी फिल्म में वापसी करे, तो ओकर दूसरा फिल्म के रिकॉर्ड तोड़ पाही? बिल्कुल टूटही। आज पहला दिन ही टाकीज में पैर रखे जगह नहीं है। आज मोर ख्याल से मोर अतका दिन के टाकीज जात हूँ, छत्तीसगढ़ी पिक्चर में पहली बार अतका भीड़ देखा हूँ। अच्छा, अच्छा, चलो, बहुत बहुत लगा था कि पिक्चर तो पूरा हाउसफुल ही चलना है। जी, जी, जैसे कि आप देख सकते हो, पहला दिन में इतना मतलब भीड़ जो है कभी नहीं देखा था भाई। तो जैसे कि आप देख सकते हो, काफी जबरदस्त रिस्पॉन्स मिला फिल्म को लेके, आज भी और नहीं देखे हो कल पहली भी, तो संगवारी आपो मन देखो ये फिल्म, अगर नहीं देखे हो तो। धन्यवाद संगवारी हो, आगे भी इस टाइम छत्तीसगढ़ी फिल्म से रिलेटेड वीडियो आप मन के बीच में लेके आवत रहबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।